चलो संगवारी हो, अच्छा होगे मैं भिलाई चले गेंव, अच्छा खासा काम मिल गे अउ अच्छा खासा पेमेंट भी मिलथे। लेकिन एक चीज हे जो बड़ा मुश्किल से मिलथे, वो हरे छुट्टी। 3 महीना होगे मोर काम में, अउ अभी सिर्फ मोला 2 दिन के छुट्टी मिले हे, अउ यही 2 दिन के छुट्टी में मैं अपन घर जाथों, माँ बाबू से मुलाकात कर लेहूँ, अउ अपन पूजा ला अपन संग ला लेहूँ करके। लेकिन ये बात ला ना घर तरफ खबर नहीं करे हँव कि मैं आत हँव करके। कोई बात नहीं, घर में जाहूँ, अचानक मोर माँ बाबूजी मोला देखही, इतना ज्यादा खुश होही, इतना ज्यादा खुश होही कि मोर कान्हा बेटा आगे करके। पहले घर तरफ चलना चाहिए। माँ घर में हस वो? अरे, कैसे कन्हैया का आवाज असन लगथे दई? ए माँ। अरे, आगे बेटा। आगे माँ, पाँव परत माँ। कैसे लगा? अरे, तैं कैसे आत माँ के फोन ला नहीं लगाए बेटा? इहीच बात ला ना माँ, मैं रास्ता में सोचत आत रहेंव कि ये बात ला मोला जरूर बोलही माँ कहिके माँ। अरे, गोड़ धो ले बेटा पानी का। हाँ माँ। सब काम धाम बने बने बेटा? मोर काम धाम तो सब बढ़िया चलत हे। तैं बता तुमन घर तीन कैसे हो, कैसे हाल चाल तेला? मस्त हो गया है, असन दिखत हे बेटा। अच्छा जगह में काम करथों ना माँ, मोला अच्छा जगह काम मिले हे माँ। त कैसे माँ, घर कैसे सुन्ना सुन्ना लगत, घर में तहीं बस दिखत हस वो। बाबू कहाँ हे? अरे तोर बाबू ला पूछथस बेटा। हाँ माँ। तोर बाबू खेत धान राखे ल गे गा। एक तो मरद ले हरही गरवा खाथे कहिके। ओहो, ओकर सेती कहेंव खेत ला रुंधवा देबे कहिके माँ। त सुनत हस माँ, तैं ह जानत हस काम में गे रहेंव तेला, अउ देख ना कतना मुश्किल से छुट्टी मिलथे तेला। देख ना 2 दिन के छुट्टी मिले, त यही सोच के आएंव कि तुँहर मन से मिल लूँ कहिके, अउ पूजा ला भी दुहाँ व्यवस्था कर देंव, त लेके जाहूँ कहिके। त जा ना माँ पूजा ल कहि देतेस तैयारी में लग जातेस, सुबेरे निकल जातेन कहत रहेंव माँ। तैं आते साथ पूजा पूजा कथस बेटा, पहली अपन हाथ गोड़ ला धो ले, खा पी ले, तहन मार महतारी बेटा बैठ के गोठियातेन गा। बात तो सही हे माँ, खाना पीना होत रही, बातें होते रही, एकर सेती कहाथों धीरे बांधा पर लगे रहतिस तैयारी में, सुबेरे निकल जातेन, लेकिन पूजा ह घलो नइ दिखत, पूजा कहाँ गे हे माँ? ऐसे पूजा कहीं कथस बेटा, मैं पूजा बारे में तोला बताहूँ कन्हैया, यकीन नहीं करबे बेटा। मंदिर गे हे का माँ? नहीं गे हे गा। मंदिर नहीं गे हे? त ऐसे का बात हे माँ, जे यकीन नहीं करबे कथस मोला? का बात हे कथस कन्हैया? हाँ माँ। तैं कमा के 10,000 पैसा भेजे। भेजे रहेंव 10,000 में, हाँ माँ। अयो पैसा पूजा चोरा के भागा। माँ! ये तैं का कहत हस माँ? मैं सही कहत हँव कन्हैया। बोल दे माँ कि ये बात झूठ हे करके माँ। मैं सही बात ला तोर जगह कैसे झूठ बोलँव? काबर कि मोर पूजा वइसन काम नहीं कर सके माँ। मैं नहीं सोचे रहेंव बेटा पूजा अइसन काम करही कहिके कन्हैया। तैं जानत हस बेटा, मैं पूजा ल घर में बहू नहीं बेटी बरोबर रखेंव बेटा। हाँ माँ, तैं पूजा ला पैसा ला लेके भागे कथस माँ, पर मोर मन नहीं माने कि पूजा अइसन काम कर सकथे माँ। महूँ नहीं सोचे रहेंव बेटा, पूजा अइसन काम करही कहिके। पूजा ला अइसे का चीज के कमी रहिस माँ, जेन 10,000 ला लेके भाग गे कथस? मैं नहीं जानँव बेटा। वाह पूजा वाह, आज तैं ये का करे पूजा? मैं मोर माँ बाबू के सेवा जतन करबे करके तोला घर में छोड़ के गे रहेंव, अउ आज तैं पैसा ला लेके भाग गे। तैं सही नहीं करेस पूजा, तैं अच्छा नहीं करेस। माँ, काय बेटा? कतना दिन होगे माँ पूजा ला निकले? पूजा ले 2 महीना होगे गा। अतना दिन होगे त मोला अभी तक बताए नहीं हस, ना खबर भी नहीं करेस माँ। तोला बता देतेंव कन्हैया, तैं घबरा के काम में ध्यान नहीं देते गा। ओकरे सेती तोला नहीं बताएंव बेटा। एक काम करो का माँ, का काम हे? अगर रास्ता में कोई करा पूजा दिख जाही त खोज के लाओ का माँ। देखो, चोट्टी खोजे जाबे बेटा, आज तो पैसा चोरा के भगा गे बेटा, काली चल के ओला घर में खोज के लानबे, ते मोर सोना चांदी चोरा के भगा गे। तैं सही कहत हस माँ, जे औरत ह 10,000 ला देख नहीं सकिस, चोरी करके भगा गे, ओकर अउ का भरोसा कर सकथन माँ? वो पूजा 10,000 लेके गे हे जरूर माँ, लेकिन वो पैसा कतना दिन तक साथ दिही माँ? एक ना एक दिन तो पैसा खतम होबे करही, अउ जहाँ पैसा खतम होइस, तोला घर के याद आबे करही माँ। अउ अगर माँ वो भूल के दोबारा हमर घर में वापस आइस ना माँ, ओला लात मार के घर से बाहर निकाल देहूँ माँ। तैं तो लात मार के घर ले बाहर निकाल देहूँ कथस बेटा। अगर मोर आँखी में दिखे कन्हैया, मैं ओकर नरी दबा के मार देहूँ। मोला भी अगर कोई घर रास्ते में दिख गे ना माँ, ओला कुटी कुटी काट के सीधा फेंक देहूँ माँ। आओ बेटा, तैं मोर बेटा अस कन्हैया। सुनत हस माँ, मैं अपन काम में वापस जाथों कहत रहेंव माँ। कैसे गोठियाथस बेटा? घर में गुजरे 8 दिन ना 4 दिन, काम में वापस जाहूँ कथस, तैं मत जाते बेटा। घर में रहे के मन नहीं करत हे माँ मोला। ओ सही बात हे बेटा, तोला घर में रहे के मन नहीं करत होही गा। लेकिन मोर एक ठन बात हे, तैं चल देते बेटा। का बात हे माँ, बता ना माँ। का बात हे कथस का नहीं? हाँ माँ। ये पूजा पैसा चोरा के जा दे ले माँ। लेकिन ये घर में मोर बर दूसरा ये माँ! पगली हो गइस का वो? मैं पगली नहीं हूँ बेटा, मैं तोर बेटा। जैसे जैसे बुढ़ात जात हस ना माँ, वैसे वैसे तोर दिमाग घुटना में आ जाथे माँ। मैं वैसन काम नहीं कर सकूँ माँ। अइसन काम कर नहीं सकों कहिके कहत हस, तो सो जाओ तेरे घर। नहीं करूँ मैं वैसन काम। ठीक है बेटा, तैं मोर बात ला नहीं माना। नहीं मानूँ मैं। तैं कान खोल के सुन ले बेटा, अगर तैं मोर बात ला नहीं मानबे, तो तोर घर दुआर ला तैं संभाल, मैं खुदे निकल। माँ, रुक जा माँ, रुक जा माँ, कहूँ झन जा माँ, मैं तोर हर बात माने बर तैयार हूँ माँ, लेकिन घर ला छोड़ के कहूँ झन जा माँ। तुँहर बात ला नहीं मानूँ, काकर बात ला मानूँ माँ? तुही मन तो मोला जनम दे, अउ तुही मन मोला छोटे से बड़े करे, अउ तुही मन ए घर ला छोड़ के चले जाहू, ते घर में मैं कोन ला देख के रहूँ माँ? कहूँ झन जा माँ, मैं तोर हर बात माने बर तैयार हूँ माँ। हाँ माँ। जल्दी से घर में मोर बर दूसरइया बहू लान दे कन्हैया। माँ! कसम है तुझे घर के, मैं भारत गोहर के रे। कसम है तुझे घर के। मैं गोहार पार के कहत हूँ बेटा, मोर बर जल्दी से दूसरइया बहू लान दे कन्हैया। वाह माँ वाह, आज अपन कसम देके मोला अच्छा फंसास ने माँ, लेकिन मोरो बात ला तहूँ कान खोल के सुन ले माँ, कि जब तक महूँ ए घर में तोर बर बहू नहीं लाहूँ ना माँ, तब तक महूँ ए घर में दोबारा वापस नहीं आँव माँ। महूँ तोर कसम खा के जात हूँ माँ। मोर परन हे मोर महतारी, लाहूँ बहुरिया तोर दुआरी, लाहूँ बहुरिया तोर दुआरी। ठीक है बेटा, जब तक ए घर में दूसरइया बहू नहीं लानबे, तब तक महूँ डेरौठी म तोर खड़े खड़े इंतजार करहूँ बेटा। हाँ माँ, हे भगवान, आज मोर संग का खेल खेलत हस भगवान। मोर महतारी कहत हे, मोर बर नया बहू ला दे कहिके, अउ मोर पूजा मोला छोड़ के चल दिस भगवान। करों त करों का, मोला कुछ समझ नहीं आत हे। अउ आज तो मोला अच्छा बीच मझधार में फंसास ना, अउ जैसे आज मोला तैं बीच मझधार में फंसास ना, वैसे ही वहाँ से निकले कुछ रास्ता दिखा भगवान। मोला कुछ समझ नहीं आत, कुछ रास्ता दिखा। हाय, देखो तो बहिनी, रोज के बात यार, रोज करे कर मारे मैं हलकान हो गे हँव। हाय, मोर हीरा के हार ह टूट गे दाई, एकर चक्कर में वो। कइसे वो? तोला कत्तिक ला बताहूँ, झन पी, झन पी कहिके, आ जाओ पी खा के आ गेस वो। चले, मैं अपने बाप का पी रहा, तेरे घर चल। हाय, अपने बाप के करत हस, बीड़ी पीते ते का होतिस? मेरे कमाई और मेरे बाप का है। बाप के कमाई, बाप के कमाई, ए, छोड़ दे वो, छोड़ दे। इसको मेरा जीवन है, इसको क्यों छोड़ूं मैं? हाय, देखा तो? तुझे छोड़ दूंगा, लेकिन उसको नहीं। एक नंबर, एक नंबर की से। देखा तो, कइसन मरनहा डउका मिले मोला। क्यों भाई, चखना लाया, ला चखना। मैं तो हलकान हो गे हँव, एकर मारे गाँव में का बताओं? का हो गे? तुझे सुध बह रहा है कि नहीं? ए दाई! रोज करवाथे, रोज करवाथे। देखा तो भाई, आय, ए, हमर मारे ला आए घर में। कइसे मारा? रोज करवाथे। साले अपने पति को मार दिया है। मैं मारा तो नहीं। दाई! भाग मेरे घर से, निकल। तैं ह मोला मारेस? अबे घर में एक पड़ी रहा। तोर संग में कतरो डउका भी। चल, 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 चल। देखा तो, रोज करवाथे बहिनी, रोज करिया। ये दाई! अब करे करा अधिकार हमें दिखत मोरम छपात हे वो। हाय! आँखी कान दिखथे नइ दिखे, मोरे म झपात हस। मोर आँखी कान ह तो दिखत लगथे, तोर आँखी कान नहीं दिखत। मोर आँखी कान तो दिखत हे, ते चार ठो लगा ते नहीं दिखत हे। मैं हरबा हरबा नहीं, ते ह करत हस। मैं आराम से जात हों, ते जल्दबाजी में जात हस। मैं ह का दुख में त मैं ह जानहूँ गा, ते का जानबे? तोर दुख ल ते जान बोला, मैं कैसे जानहूँ? मोर ऊपर भड़भड़ात हस, चिल्लात हस। भड़भड़ात हस, चिल्लात हस कथस गा। काला बताओं गा मोर दुख ला। भारी दुख में हस कैसे? हाँ गा। का दुख में हस वैसे? मोर डउका रोज का दारू पी पी के मारथे, कहिके मैं घर ले निकल गे हों गा। बने करथे बेचारा, घर में तोर पैर नहीं मारही, त मार नहीं खाबे त का खाबे ते हा? अउ जरे नमक डारथस गा तहूँ हा। मोला वैसे नमक मिर्ची डाले नहीं आय वो। त ते कहाँ जात हस ए डहा? का बतावों? हाँ? जैसे तोर हाल हे वैसने मोरो हाल हो गे। आई, कैसे गा? कैसे कहिके पूछथस वो? हाँ? तोला तोर पति पी खा के मारिस त ते घर से निकल गे। हाँ गा। मैं तो अपन पत्नी कुछ नहीं बोले तब निकल गे भाई। आई, देखा तो बहिनी, ये ओसने पी खा के मारे होही, तभे तो घर ला छोड़ के निकले हे। आजकल सब डउका ओसने पीथे वो। हाँ, मोरे असन ही सही गा, ये सब सीखनी बहिनी। ए दाई, हाँ, का? हाँ, तभे तो दिखत हे दूध के झूला। देखा तो बहिनी, तुमन बिहाव करहू ना, तब मोला बताहू, मैं तुम्हर मन बर खोजहूँ एक नंबरिया। अपन बर ढंग से खोज नहीं सकिस, ओकर मन बर एहा खोजे ल। मैं नहीं जानत रहेंव गा, मैं तो कहत रहेंव लाखों में एक मिलही कहिके, लाखों में एक मिलही तो वो मन वहा डउका। त सुन ना वो। हाँ? तोला घर से निकाल दिस, अब ते कहाँ जाबे? आई, कहाँ जाबे कथस गा? हाँ? आई, बनाबे का गा? आई, तहू मन पिया त अइसे लगत हे मोला तो। मैं बड़े वाला डउका खोजहूँ, मैं मंदहा डउका जाचू। सुन ना वो। हाँ? ते कोन गाँव रथस? आई, मोला कथस गा? हाँ। मैं भंडारपुर रथों। अरे भंडारपुर। आई, डोंगरगढ़ भंडारपुर गा। डोंगरगढ़ वाला? हाँ। अउ तोर का नाम हे? मोर नाम तो माया हे गा। अरे सुंदर नाम हे भाई तोर तो। आई, अउ मोला पूछ डरिस। हाँ। अउ ते कोन गाँव रहिथस त गा? मोला पूछे वो? हाँ। मैं ह तिलई घाट रथों। आई, तिलई घाट? तिलई घाट हमर गाँव के नाम हे। आई, बिल भाट ला धरती तितलाई धर दी दाई। वाह। ता? ज्ञान मन धरे हमर गाँव के नाम। आई, अउ तोर का नाम हे त गा? मोर नाम ले पूछे वो? हाँ। वैसे घर के मन कन्हैया कथे, लेकिन संगवारी मन प्यार से कान्हा कथे मोला। आई, कान्हा माया, नाइस नेम। सुनत हस माया? हाँ। एक बात बोलहूँ कहत रहेंव वो। आई, का बात हे गा? तो घर में दोबारा जाबे नहीं करस? ओ डउका घर में जाबेच नहीं करों गा। ऐसे ना? हाँ। एक बात बोलहूँ, बुरा नहीं मानबे वो? आई, का बात हे? बोल देंव। आई, बोल ना। बोल देंव ना। आई, बोल गे। बोल देंव वो। हाँ। तोला अपन बनाहूँ कहत रहेंव। ये दाई। हाँ। एरी मीनाक्षी, एरी सीमा, ओरी हीरा कटरीना। देखिया, घर ले एक दिन नहीं होय निकले, अउ भगवान अउ सुन डरिस या। मोर तुरंत नवा डउका मिल गे। सुनत हस माया? कैसे करूँ, बनाओं का वो? बना लेंव? ये दई ते कहत हस सीमा। आई ले ना रसिया। मोला लड़का चाहिए, बात खत्म। सुनत हस माया? हाँ? अभी जो बात बोले ओकर बारे में कुछ सोचेस? आई सोचेंव। हाँ सोचेस। बना लेंव का भाई रे? आई जीजा जीजा कहाथे वो अभी ले दई। का सोचेस? महुआ बना लेतेंव कथे जी। तब तक तैयार हे? हाँ। सुनत हस माया? हाँ। जब से तोला देखेंव ना। हाँ। तब से तोर चंदा का चेहरा। ये दई वो। अब ये हिरनी का साथ। ओहो। अब एक बात अउ। आई का बात हे? इतना सुंदर गोठियाथस ना। हाँ। तोर कोयली कस बोली। ओहो। मन ला भागे माया। ये दई। लबारी नहीं मारत हस ना? नहीं मारों माया रे। हाँ। सुनत हस माया? सुना ना। मया हो गे माया। मोला तोर से मया हो गे तइसे लागथे जी। ये ना। हाँ। सही कहा था। सही कहा था। तोर ले मया होगे ना, तोर ले मया होगे ना, तोर ले मया होगे ना। तोर ले मया होगे ना, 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 तोर ले मया होगे ना। हाँ जी। नहीं चली जी। हाँ। माया, हमर घर आ गे। आई आ गेन जी। हाँ, ये हरे हमर घर। आई देखे, देखे, देखे यार। कहाँ शॉपिंग गे रहे हो? अभी मस्त वाले घर में आ हो। ये दई, इही मन मोर ननद हरे तइसे लगथे मोला तो। अरे मैं घर डहर जात हँव, तुरंत मैं चाय बनाहूँ ना। ले माया, इही कर खड़े रह, मैं माँ ला आवाज दे। हाँ जी। घर में हवस वो? आई आगेस बेटा। आगे माँ। पाँव परत हँव। खुशी रह गा। कस कन्हैया? हाँ माँ। तैं तो बहू नान हँव घर में हँव कहे रे बेटा। हाँ। बहू कइसे नजर में नइ दिखे गा? का बतावँव माँ, तैं तो अपन कसम दे दे रहेस, अब महूँ जिद्दी जिद में तोर कसम खा घर से निकल गे रहेंव। जब तक ये घर में तोर बर बहू नइ लाहूँ, वापस नइ आवँव करके माँ। तोर बहू बहिरी पार खड़े हे, जा पानी दे। अरे नाने हस बेटा, नाने हस बने करे गा। नवा नेवरनी ला काबर बहिरी में खड़ो करते बेटा। एक तो मरत ले सीत बरसत हे, बहू ह खड़े खड़े सीत में जड़ा जाही, भीतरी में बला रहिते गा। जा ना माँ, तोर बहू गरम पानी ओरस देना था वो। अरे हाँ, का गा? ये दई, मोर बेटा बहू लान रे कथे ला। कहाँ डोकरा ह मांगे रहा? मार जा जड़ंग ले मुचा। मोर बेटा सनी फबे तइसा ला डोकरा मांगे रहा वो। सब देखइया मन कहा, सेरी के मुरी म खड़पड़ा कहे दई। सानी म कहीं सुखो रहा या। ले पूजा सानी के ला मार दे बेटी, अइसे कहीं कहा। निसानी के जरूरत नहीं पड़े। सानी के ला रे दई, चल मोर बहू ल पानी दू। अये बेटी पानी गौर धले यार। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटी, मोर बहू, मोर अच्छा सन हो, जइसने सास, तइसने बहू। मोर महतारी बेटी असन फब्बो गौ के। कस बेटी? हाँ माँ। ऐ तोर का नाम हे यार? मोर नाम तो माया हे माँ। नहीं, तोर नाम माया, फेर तोर काम माया होही बेटी। हाँ माँ। ऐ काकरो नजर झन लगे माया। अई, अब तैं ह मोर नंजर ल उतार देस माँ, अब कदे ह मोला नंजर लगाथे, महूँ ह देखथँव। चल बेटी, भीतरी रह वो। हाँ माँ, ये दाई एक नंबर वो, एक नंबर गोठिस मोर सास ह। मैं ब्रांडेड, मेरा पति ब्रांडेड, मेरा सास ब्रांडेड, हमारे यहाँ पूरा ब्रांडेड, ब्रांडेड यार, एक नंबर सास हे मोर। अरे डोकरा जात वो। अरे काय डोकरी? अई, हमर घर कन्हैया या बहू नाने सिया, तेहा एक नंबर, एक नंबर, एक नंबर हे डोकरा। एक नंबर हे? अई तब वो? तो हमर एक नंबर बहू कहाँ हे वो? अई माया। हाँ माँ। अई या तो बेटी। अई का होगे माँ? अई या तो तोर ससुर हे, पाँव पर दे माया। पाँव परत हँव बाबूजी। देखे सिया। अरे हाँ डोकरी, हमर बहू एक नंबर, एक नंबर, एक नंबर बा। फेर मैं कथों डोकरी। हाँ? ये एक नंबर बहू तो आसपास नहीं मिलिस हे। हाँ, हाँ। एला राजनांदगांव के शोरूम ले उठा के। ते कइसे तेरे मुंडा रे संग गोठियाथस डोकरा, हैं? गाड़ी मोटर ह शोरूम में मिलथे, अइसन मनखे जति नहीं मिले वो। ये तो आ, एक नंबर, एक नंबर। आई मोर बहू, आ का भले चुक ले सुंदर हे। माँ, आई गाड़ी मोटर, गाड़ी मोटर कहाथो, कइसे गाड़ी लेथो का माँ? आई, तैं मोर घर में पाँव रखे बेटी। हाँ माँ। लक्ष्मी बरोबर माया, लक्ष्मी बरोबर माया। आई, कइसे माँ? दसरहा बा गाड़ी लेके नांदो होंडा के केरा ई डोकरा। हाँ माँ। अब तैं मोर घर में पाँव रखे। हाँ। लक्ष्मी बरोबर। हाँ। त का नान मुटु गाड़ी लेबो बेटी? हाँ माँ। मार सही घोटा रख ले लेबो। आई, तैं ह सही घोटा रख कथस माँ। त ओ टरक ला कोन चलाही वो? चलाही कथस बेटी? हाँ। मार का डोकरा चलाही। आई, बट बाबूजी ले चलाबे गा। त कल डोकरी का? ये हीरो होंडा चला नहीं सकूं। तो सही घोटक ले तो मुड़ी में बोल के रखूं। आई, घर में रहिथस त सीख जाबे डोकरा। अउ कोनो चपका गे त? वइसन बात नइ हे वो। अउ डोकरी, ये गांव भर ले मोर बहू असन सुंदर ककरो बहू नइ हे कहात हवं। ते इतने नहीं कहात वो, एक नंबर वाले। आई त चुप ले वो। चुप ले। अउ ये डोकरी। काय? अब हमर चुप ले वाले बहू ला हमर घर दुआर ला देखास? आई, मैं नहीं देखांव वो। अउ सब टिप सगा हे, तो मन ला नी मिलाहूं। अइसे? आई त? अरे डोकरी, अरे ते घर दुआर ला देखा, अउ सब सगा मन ला घलो चिन्हा। आई हाँ का वो? पुछपुछी डोकरी अपन बहू ल घर में खुसर डरे रही। आई माया। हाँ माँ। आई आ त बेटी। आई का होगे माँ? सुनत हस माया? हाँ। आई त मोर घर दुआर। हाँ। अउ मोर जात परिवार ला नहीं बताहूँ। हाँ माँ। ते कइसे जानबे बेटी? आई हाँ सही नहीं जानों माँ। आई खड़े ते कन्हैया खोली हे बेटी। आई हरे माँ। हाँ, अब्बड़ सजा डरेस वो। अभी नवरात्रि सजा हन बेटी। हाँ माँ। आई घर के बात ला बता रहे हो यार। हाँ। बहिरी के बताओ ना, बहिरी के घलो जानबे माया। हाँ माँ। सुनत हस माया? हाँ। आई ये बइठे ते मन तोर ननद हे बेटी, जा पाँव पर दे माया। आई मोर ननद हे? हाँ। आई मैं दल जलत रही, इच मन मोर ननद होई गई माँ। आई पाँव परत हों नना। माया। हाँ माँ। आई तोर देवर मन घलो बइठे, ओकरो पाँव पर दे बेटी। आई मन मोर देवर हे। हाँ। आई पाँव परत हों देवर। आई वहां दे मन तोर जेठ हे वो, धुरिया पाँव पर दे बेटी। हाँ माँ। आई पाँव परत हों। माया। हाँ माँ। आई तोर बूढ़ा ससुर मन बांच गे बेटी। आई कहाँ हे माँ? वहां दे बइठे ते हरे तोर बूढ़ा ससुर। आई ये पगड़ी बांधे ते हरे का? ये दूनों झन के पाँव पर बेटी। हाँ माँ। आई पाँव परत हों बूढ़ा ससुर। माया। हाँ माँ। आई तोर बूढ़ी सास घलो इत बइठे, ओकरो पाँव पर देबो। आई कहाँ हे माँ? आई ये देबो। आई यहाँ पारी का माँ? हाँ। पाँव परत हों बूढ़ी सास। अउ ये डोकरी, ये डोकरी। काय? बाप तोर मितानिन ला भुला गे तो। ये दई, आ त माया। हाँ माँ। आई तोर फूल मात पाँव पर भुला गे बेटी। आई कहाँ हे माँ? अरे मैं बताऊँ। कहाँ हे बाबूजी? वहाँ ते चश्मा वाले तो कर हरे मितानिन वो। आई हाँ, ले जात हों बाबूजी। जाओ, जाओ, जाओ। हाँ, आई पाँव परत हों फूल माँ। ये दई। आ कनिहा धर लिस माँ। या ते पाँव पर ते कनिहा धर लिस कथे दई। आजकल के मन आरू घुरघुरी का तो। हमर गाँव में ससुराल आए माया। हाँ माँ। महीना दिन ले पाँव परेन बेटी। हाँ। कनिहा एक कनी लटके, ना एक कनी लटके। आई, पहिली के मन स्ट्रांग रहे माँ, अब के मन कहाँ घुरघुरी वो, सहीच के घुरघुरी हो गे वो। तै आगू के मन घलो, सेना आगी म हँसिया टिपो तब ले आके बेटी। हाँ माँ। वो कनिहा के देकर धरे हँसिया म तब ले आगू का वो। आई टार दई, फोड़ा वोड़ा आ जाई मोर डाला के, मैं झंडू बाम लगा लेतेंव माँ। झंडू बाम में भले फोड़ा आ जाथे बेटी। आई, मैं चाय वाय बनाओं का माँ? आई ले बेटी जाओ, चाय बना। हाँ, आई, आ दूध के बनाओं धुन अइसने जी? कोरा चाय बनाबे माँ। आई बने जी, काबर के दूध के मोर सन फाट जाथे हो। नहीं आयो। फाट जाथे ता जी। कइसे ममन माड़े खुश हस ओ? कहाँ मार टुपले धर के नान डरे बेटा। मार मिठो असन लगथे गा। मोला गोठिया गोठिया बाते बेटा। एक काम करहूँ का मैं? का नहीं गा? सुबेरे तान लोहा दुकान जाहूँ, अब एकर बर लोहा के पिंजरा बनवा के लाहूँ का? लोहा के पिंजरा कइसे करबो बेटा? धाँ देबे नहीं तोर बहू ला ओ। वइसन बात नहीं गा। त कइसन बात हे? बहू का आवाज मिठो। अच्छा, आवाज ला केस मा? अभी मोला भोरा हो गे रिहिसे। सुनत हस मा? का ए? ते जानत हस ए दे, बहू खोजे के चक्कर में कतना दिन हो गे तेला, अउ ते बहू पागे के मन माड़े खुश हस। हाँ। तब कहत रहे मैं अपन काम में वापस जातेंव कहिके। उहीच बात ला सोचत रहेंव बेटा। आई, तैं काम में वापस नहीं जाबे। हाँ, माँ। तोर आवे जी दूसरा भर्ती हो जाही। सही बात हे, माँ। तोला जांच ला लगे। जांच ला लगही, माँ, माया ल बता देतेस कहत रहेंव। आई, हाँ, काका। हाँ। हाँ, माँ। आई, आ बेटी। आई, का होगे, माँ? सुनत हस माया? हाँ। हमर घर कन्हैया भिलाई में नौकरी में लगे। आई, बड़ी अच्छी बात हे, माँ। काम में वापस जाहूँ कहत हे। हाँ। का विचार हे बेटी? ये दई, मोला पूछत हे या नाना। मैं जब जाहूँ चे, फेर संग में तहूँ मन ला लेगहूँ। कइसे जाहूँ ना? हाँ, त मैं मोर सामान जोरत हों गुड्डी, तुमन तुँहर सामान जोरो ना। अभी नहीं लेगों माया मैं ह। अई तो नी लेगों कहाथे मुंडी। भैरी गतर के, तहूँ नी लेगों, मुंडी घलोक नी लेगों कहाथे। अई नी लेगों कहाथे माँ कोई ला वो। अई बनत कहाथे बेटी। अई कैसे वो? अई मोर संग तो ही मिलजुल ले। हाँ माँ। कहाँ के गाँव देहात, कहाँ धुर्रा माटी में रबे बेटी। हाँ। मार जुन्ना बेटा, भले शहर में रबे माया। अई ले का हो गया, महूँ नी जाओं मोर माँ। ये दई मोर बहू। मोर माँ वो, मोर माँ। सामान ला जरवा देतेस कहत रहे माँ। ऐसे का? माया। हाँ माँ। कन्हैया के बैग ला डाल दे बहू। अई अभी लात हँव माँ। ए लीजिए तोर बैग। सुनत हस माया? हाँ जी। माँ बाबू ल छोड़ के, तोर भरोसा छोड़ के मैं काम में जात हँव। हाँ। सेवा जतन करबे, ख्याल रखबे भाई। हाँ जी। अउ समय समय में खाना पीना देबे। अई सबो समय में कर डारहूँ वो। ऐसे ना। हाँ जोड़ी। ठीक, निकलत माँ। पाँव परत हँव, पाँव परत बाबूजी। पाँव परत हँव जी। खुश रह माया। पढ़े लिखे बेटा, चिंता करे के जरूरत नहीं हे गा। ऐसे ना, ले त ठीक हे, निकलत हँव। अई, ले जाबे तहन कौन मैसेज कर देबे जी? अई, चल मोर सहेली कर कॉल करन दे, बतान दे, अभी नया वाले अउ बना के आ। हेलो। हेलो। अरे माँ। क्या कर रही है रूपा? मैं तो घर पे हूँ। रूपा। क्या? आज मैं पार्टी दे रही हूँ बहन। अभी नया वाला बनाई हूँ ना रे। क्या नया वाला? नया वाला रे, तेरे जीजा। तो मैं और जीजी बनाई हूँ। हाँ। क्या है कुछ खास? खास, शाम को 4 बजे रखी हूँ पार्टी। अच्छा, पार्टी है ना? हाँ। मैं आऊंगी। जल्दी आना रे। मैं जरूर आऊंगी। अभी रखूँ बेबी? ठीक है। ओके, बाय। बाय। जल्दी आना रे। अरे, अरे माया, घर पे है कि नहीं रे? आ गई रूपा। आ गई रे। पीछे हो रे। और क्या है? पीके। अभी। ओके यार, चलो अंदर तरफ चलते हैं। अरे डोकरी, डोकरी। अरे का हो गे डोकरा, का हो गे वो? हाय डोकरी। अरे। दर्शन में तवा मोला, हाय डोकरी के काट काट के कानिया थाले रह गई। आजकल के मन पाँव परे के नहीं जाने सियान, अइसने हाल आके गला मिलत होही, तेकर बोला मोला धर ले रहे हो। चम्मच डोकरी, अइसे नहीं रे, अइसे नहीं रे वाले भुला गे वो। पढ़इया लिखइया हे वो, अइसने नहीं रे वाले भुला गे, गला वाला मिलिस होही। ए बुड्ढी। अरे डोकरा याद वो। मेरा देवर है रे, हाय। हाय नामा बहू। हाँ। हाय। गोवा से आई है, गोवा वाले फ्रेंड। हमर दूसरे गाय थे वैसे। हाय हाय करथे वो। हाय डोकरा। ऐसे कर सगाई दे, हाय हाय करथे। ए बुड्ढी, सुनाई नहीं देती क्या? आई कैसे बा? नावा बहू आए ते बोला, "ए गुड्डी की डोकरा।" मैं पार्टी दे तो। बोला, "ये गुड्डी की।" अच्छा। अउ ये डोकरी। पार्टी दे तो सब जन हो ना। नावा बहू बोला, कुछ काम से बोला ही। हाँ। ता बाबूजी, बाबूजी नहीं कहे। मोर पक्का ये गुड्डू कही वो। आई, इंग्लिश में अपन सास ससुर ला कहाथे, सब काला समझ में डोकरा। हाँ, को डोकरी। ए बुड्ढी, आई, का हो गे बेटी? कितना बार आवाज नहीं दी आई? आई, का हो गे वो? तू चिल्ला। ते कैसे गोठिया बेटी? अभी तो हमार पत्ता झरे नहीं है यार। ना मौर में नहीं है। का चेर वाले आमा मिली बेटी? आहा। अंगारी में चटनी चाटी बा। ये दई, मैं तोला चटनी नहीं कहा, नमक चेला वो। मैं तोला दू ठा कुर्सी ला दे कहात रहे हूँ माँ। कुर्सी के बेटी? तब कहीं चलन जाए तो इससे लगथे वो, हे बुड्ढा, कमीन। आहा, कमीन। हाँ? तो लाए तो चार दिन ही हो। हाँ बाबूजी। ते मोर कैसे कमीना वमीना कथस? ओहो, मैं तोला कमीना वमीना नहीं कहूँगा। तब? मैं तोला दुका कमीना नहीं कहा तो बलात रही हूँ गा। ए डहना बाबूजी कही के गा। अच्छा। हाँ। अब समझे बहू, ते इंग्लिश में कहे त मैं नहीं समझ पाऊँ। हाँ, इंग्लिश में कहे त बिल्कुल नहीं समझे होबे। अब ये बहू। हाँ। मान के चल, मैं डोकरी ले इंग्लिश में बुलाहूँ। हाँ बाबूजी। त आ कमीनी कहूँ का? हाँ, आ कमीनी कबे, त भागत ही बाबूजी। हाँ। आज के बाद डोकरी मैं कमीनीच कहूँ। कमीनीच कबे। हाँ, अरे बहू। हाँ। आज तोर संगवारी मन ला कुछ कमी पड़ही, मोला बताबे। हाँ बाबूजी। मैं तुरंत दुकान ले लेके आऊँ। हाँ। ए बुड्ढी। अरे का होगे बेटी, का होगे मैं? तू कपटी। अरे कपटी रे। 8 दिन 4 दिन पे कपटी कथस। मैं सादा दिल के बेटी, सादा दिल के वो। गाँव वाला पूछ ले मोर आदत कैसे तेला। बेटा चल कर हमर कपटी अपटी कथस दे। आहा, मैं तोला कपटी अपटी नहीं कहा माँ। मैं तोला चाय मंगात रहे वो, दू कप। चाय कथे मया। हाँ माँ। चाय बना। अई ले जल्दी बना माँ। ए बुड्ढा। हमार गाँव भुट्टा नहीं मिले। आहा। जोंधरा मिलथे, जोंधरा। भुट्टा उट्टा नहीं का, नाश्ता। का? नाश्ता। ये डोकरी। का? आ तो। अरे का? तोर दिमाग खराब हो गया। अरे, तोर काबर दिमाग खराब होत होही का तुम? कैसे दिमाग खराब नहीं होही? कैसे? नवा बहू आले हे। हाँ? अब ओकर संगवारी मन के सामने मोर नाचना कथे। अरे, तोला नाचे ल कथे डोकरा। तोला नाचे ल कथे। अरे, घर के बात हे, पड़ोसी नहीं जाने वो। अइसन बहू खोजे में नहीं मिले डोकरा। ये का नाच देबे त का होही कथों? कल डोकरी, मैं जिंदगी में कभू नाचे नहीं हूँ, अउ वो बहू के मैं नाच दूँ। आई, अउ काली माता ल मढ़ाए, ते दिन कैसे कूदत रहे? वाह, हमर गाँव वाले भैया मन सेवा गए त मैं अब्बड़ कूदे वो। आई, वैसने वाले नाच देते डोकरा। त सुन ना डोकरी। हाँ? अरे नाचे बर त नाचों, फेर मोर संग ला देबे कैसे? आई ले हाओ। अरे रे रे भाई रे। अरे एक दल निकले हाथी घोड़ा। अच्छा। एक दल निकले ऊँट हो। अरे एक दल निकले मुंडवा किरण के चमका चारों खूँट। कैसे नाचे डोकरा थे, थे मैं तेरे वो? या खेत बने नाच। अरे, अरे बेटी। आई मोर खुशी के बारे का होगे तेला तो बता। तो ससुर मन मारे ना इस मया। ओए। नाचे ल के कहि के वो। ओए, तेहा का ना ठूठवा लाड़ी धर के नंगत नाचत होबे गा, ओए? मैं तो नाचे वाचे नहीं कहे रहे हाँ, मैं तो नाश्ता कहे रहे हूँ माँ। या काला सुनिस होही वा? वो तो खाए पिए के नाश्ता के होगा के डोकरा। ते काला सुने होबे का तो? आगू जला देते हो, तब मरद ले थोड़े ना तो डोकरी। मरद ले थोड़ी नाश्ता करत। ले बेटी, मैं चाय नाश्ता बनात हूँ यार। हाँ, निच्चट अड़िया रहा था, इससे लगथे गा वो, कहीं चलन जाने, कहीं चलन जाने यार। Don't feel bad. अरे, जो मैं इंग्लिश की मंगाई हूँ ना, उसको पिला देती हूँ। रूपा। अरे माया। ये वाला चलेगी ना रे? आप तो रूपा दौड़ेगी रे। अरे दादा रे, मैंने तो सुना था पापा की परी उड़ेगी, ये वहाँ दौड़ेंगी क्या? कभी कभी दौड़ते भी है बुड्ढे। ते पल्ला दौड़त होबे ना? हाँ। ले दौड़ के दिखा तो। माया। हाँ मम्मी। आई, ये सीसी के हा, चाय धुन काय बेटी? मम्मी। गंजी में घलो चाय मढ़ा हो। इसे ऑनलाइन से मंगाई हूँ मम्मी। पैसा वाला चाय मिलथे यार। हाँ। ऐसा ला ऑनलाइन कथे बेचना। मैं तभी तो बिजली खंभा के लाइन में देखे हूँ। एक कहाँ तार लाइन आ गए। आजकल के जमाना गए हो गए वो, वैसनो घलो चाय मिलत हे। मिलत घलो होही। अउ ये डोकरी, ओ ते बीच वाले अरे, देखो। इच ला महूँ कहूँ कहत रहे। हाँ, हाँ। माया। हाँ, मम्मी। आई, मैं हाँ, ये माला देखथों। हाँ। देखथों, मोर समझ में नहीं आय वो। हाँ, मम्मी। यार, टूरा मन के चुंदी घलो बड़े बड़े रथे बेटे। हाँ। आई, ये का गोड़ ला देखबे, टूरा सन जूता। हाँ। टूरा असन पैंट। हाँ, माँ। टूरा असन बनियान। हाँ। ये टूरी हे, धुन टूरा हे बेटी। मैं लड़की हूँ बुरा, तुम्हें दिखाई नहीं देती क्या? ये का कथे डोकरा? मैं लकड़ी हूँ गुड़िया, तुझे दिखाई नहीं देती क्या? ये देख, मोला गुड़िया किहिस। तोला गुड़िया किहिस। का जरूरत हे गुड्डू कही डोकरा। गुड़िया। आई गुड्डू। अपन संगवारी के सास ला इंग्लिश में कहाथे का? बढ़िया इंग्लिश वाले बहू पान वो। जइसने मोर बहू, तइसने ओकर संगवारी डोकरा। हाँ, अउ जइसे जइसे डोकरा, वइसे वइसे डोकरी। ये डोकरी, ये डोकरी। ए, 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 टूरी पागल हो गे हे वा। वहाँ देख ना। कस बेटी, तोला टूरी हरे कथे। हमर छत्तीसगढ़ के टूरी मन असन बीड़ी वीड़ी नहीं पिए वो। नहीं अभी ले तैं बीड़ी वीड़ी पियत रबे, फक फक ले तोर मेसा डारी जाग जाही। पर टूरा निभागे कुंवारी बुढ़ा देबे। मत पिए कर बा। मेरी तो पहले से सेटिंग है बुढ़िया। मैं पहले से सट्टा खेल बुढ़िया। आई, प्यार के रहोइया हो। पैसा कौड़ी का कमी, टूरी मन घलो खेलत पैसा तगई हम खेलत। हेलो ही। गम जुदा नहीं होता, गरीब जितनी भी पी ले, नशा नहीं होता। ये डोकरी। आई काय हो? चुम, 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 चुम। चला, घर चला के डोकरा। रंग रंग के गोठियाथस। इकर सामने तो पीटा रे हो बस का? ओसने किहिस का? अरे वइसा नहीं कहा वो। तब? अरे घूम, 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 घूम। डर लगे। मैं वहाँ चूम चूम कहा कि ठेंगा धर डोकरी कर डाल रहे। कस रे मंडी गंडी, चल इसने बीड़ी दारू पी के। हाँ? चुप, अरे डीजे वाले बुलाए हो यार, डीजे को बजा। ए डीजे वाले बाबू, तो डीजे तो बजा दो। ये डीजे। ये डोकरी, ये डोकरी, ये डोकरी, ये डोकरी। आज पूरा उड़ान के वो। असला तो पिया के लोग। अब ते कैसे पगले? मान ना जाता। हैं? इतने सुंदर भगवान गढ़े। मस्त। दारू मन ला पिया था। तेरी दू मस्त, मस्त दू नहीं। हाथे से पड़ गए वो। चना लोग हाल घुरवा में देखते हैं वो। हैं? ले, बेचारा अच्छा नहीं। ए, बुड्ढा, पी के? उतारा तो पिलाओ यार, इसको उतारो। अरे, माइनस बुढ़िया। मेरी बुढ़ी। कहाँ बुढ़िया? अरे, का किसवा? ए, ढान, अरे, बुढ़िया वाली। हैं? कपड़ा लत्ता बंधा के पहिन लेते। कपड़ा उतरा, उतरा। ये पैसा रे बुढ़िया, तू क्या जा रही गंवार देहाती कहीं की? मैं जानता हूँ, पैसा देते हैं, मैं जानता हूँ। एक कन, एक कन देना, एक कन। देख निपट के रही इसका यार, और किसे जिंदा हो गए। ये देवा। चल जाओ। ए दे फूफू दीदी वा, ए दे ली, ए लाई। अउ कइसे जिंदा हो गे? एक कर, एक कर, एक कर ले तो, हाँ। अउ डोकरी, हाँ। एक आध बार फिर आना था। हाँ। ए, का करथे बाबू? एला भिंडी बोलथे। जय भिंडी। ए रे पेमिन। जय। तेरे को प्यार से पेमिन बोलूंगी रे। पेमिन अच्छी लगती है मेरे को। ओके रे, चलेगा। ये पार्टी में हो का? चला। ए दे, मिल बांट के पीहू। थोड़ा। अरे, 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 भाई रे। अरे, करिया कुकुर के टेढ़ा पूछे रे भैया। ये गली गली घूमत जाए हो। अरे, बरिस बेटा रोज के की काई काई नरियाए हो। अली चले। क्या? नो। जा बुढ़िया। मस्त है डोकरी, मस्त है कलादास, एकदम कुंवर कुंवर है वो। चला नहीं सके, टूरी देखा था, रेलगाड़ी चला था डोकरा। रेलगाड़ी पागल, पटरी चलते हैं। और देख कैसे है। साले बुढ़िया। Hello, hello, hello. ये डोकरी, ये डोकरी। अरे हुम जगलान में हुम जगलान। का हुम जगलान की? लड़की अक्कल नहीं तेला मंगा पड़े रे। मार पढ़े लिखे के कहा अगर हिंदा। बहिनी, ए पैक बहिनी, ए पैक। लालो कहो देख। ये रे। ओ, तेरी जवानी। ओ, पीली दारू पी, पी। अरे, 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 ये बहू नाची दारू रा दे। दारू पीली, दारू पीली, दारू पीली, दारू पीली, दारू पीली, दारू पीली, अरे, अरे। बिलाई। ते बिलाई रे। किसको बोल रही है? माइनस लेस। चल। ए!